जय मसीह की संगी हो, आज हमन पवित्र शास्त्र बाइबल के उत्पत्ति 6 अध्याय ला समझबो। ए अध्याय म हमन देखथन कि जब धरती म मनखे मन के गिनती बाढ़े लागिस, तब ओमन परमेसर के रस्ता ला छोड़ दिन। मनखे मन के दुष्टता अउ पाप एतका बढ़ गे रिहिस कि ओकर मन के बिचार म हर बखत सिरिफ बुरई अउ पाप ही उपजत रिहिस। तब परमेसर के हिरदे ह बहुत दुखी होइस, अउ ओमन ए धरती ले मनखे जात ला मिटाए के नियाव करिन। परंतु ओ पाप ले भरे संसार म एक झन अइसन मनखे घलो रिहिस, जेकर ऊपर परमेसर के अनुग्रह रिहिस। ओ रिहिन नूह। नूह एक धर्मी अउ अपन बखत के मनखे मन म खरा मनखे रिहिस, जे परमेसर के सुघर रस्ता म चलत रिहिस। आज के वीडियो म हमन गहिराई ले जानबो कि कइसे परमेसर ह नूह ला एक बड़ अउ विशाल जहाज बनाए के आज्ञा दीन, ताकि अवइया जल प्रलय ले धर्मी मनखे अउ जीव जंतु मन ला बचाए जा सके। ए कहानी आय परमेसर के नियाय के, ओकर दया के अउ पक्का विश्वास के। उत्पत्ति अध्याय 6, संसार म बुरई। जब मनखे मन धरती म गनती म बाढ़ेन लागिन अउ ओमन के बेटी मन जनमिन, त परमेसर के बेटा मन देखिन कि मनखे के बेटी मन सुघर हें, अउ ओमन जय-जय ला पसंद करिन, तेमन ले बिहाव कर लीन। तब यहोवा ह कहिस, मोर आतमा ह मनखे संग सदाकाल बर नइं रहय, काबरकि मनखे ह अमर नो हय। ओमन के उमर 120 बछर होही। ओ समय धरती म नेफिलीम रहत रिहिन, अऊ एकर पाछू जब परमेसर के बेटा मन मनखे के बेटी मन संग संबंध बनाईन, त ओमन के मेल से जऊन लइका जनमिन, ओमन ओ समय सूरबीर अऊ जाने-माने मनखे रिहिन। यहोवा ह देखिस कि मनखे के बुरई धरती म बहुंत बढ़ गे हवय, अऊ ओमन के हिरदय के जम्मो बिचार ह हर समय सिरिप बुरई के ही होथे। त यहोवा ह धरती म मनखे ला बनाके पछताईस, अऊ अपन मन म बहुंत दुखी होईस। एकरसेति यहोवा ह कहिस, मेंह मनखे ला, जेला मेंह बनाय हंव, धरती म ले नास कर दूहूं, अऊ ओमन के संग पसु, चिरई अऊ भुइयां म रेंगइया जन्तु, ओ जम्मो ला नास कर दूहूं, काबरकि मेंह ओमन ला बनाके पछतात हंव। पर यहोवा के दया दृष्टि नूह ऊपर बने रिहिस। नूह अऊ जल परलय। नूह अऊ ओकर परिवार के बिबरन ये अय। नूह एक धर्मी अऊ अपन समय के मनखे मन म निरदोस रिहिस, अऊ ओह ईमानदारी से परमेसर के संग चलिस। नूह के तीन झन बेटा रिहिन, सेम, हाम अऊ येपेत। ओ समय धरती ह परमेसर के नजर म खराब हो गे रिहिस अऊ हिंसा ले भर गे रिहिस। परमेसर ह देखिस कि धरती ह बहुंत खराब हो गे हे, काबरकि धरती के जम्मो मनखे मन अपन चाल-चलन ला बिगाड़ ले रहय। एकरसेति परमेसर ह नूह ला कहिस, मेंह जम्मो मनखे के अंत करइया हंव, काबरकि ओमन के कारन धरती ह हिंसा ले भर गे हवय। मेंह निस्चित रूप से ओमन ला धरती समेत नास करइया हंव। एकरसेति तें गोपेर रूख के लकरी के एक पानी जहाज बना ले। ओकर भीतर म खोली मन ला बनाबे अऊ ओकर भीतर-बाहिर राल लगा देबे। तैं ओला अइसने बनाबे, जहाज ला 300 क्यूबिट लंबा, 50 क्यूबिट चाकर अऊ 30 क्यूबिट ऊंच बनाबे। जहाज के एक छत बनाबे अऊ छत खाल्हे 1 क्यूबिट ऊंच खिड़की जहाज के चारों कोति बनाबे। जहाज के बाजू म एक कपाट रखबे अऊ जहाज ला तीन तल्ला बनाबे, काबरकि देख, में धरती म जल परलय करके जम्मो चीज ला, जेमन म जिनगी के सांस हवय, अकास के तरी ले नास करइया हंव। धरती ऊपर जऊन कुछू हवय, सबो चीज नास हो जाही। पर मेंह तोर संग करार करहूं, अऊ तेंह जहाज के भीतर जाबे। तोर बेटामन अऊ तोर घरवाली अऊ तोर बेटामन के घरवालीमन घलो तोर संग जहाज के भीतर जाहीं। अऊ जम्मो जीयत परानीमन ले तें हर एक जाति के दू-दू ठन, याने कि एक नर अऊ एक मादा ला जहाज भीतर लानबे, अऊ ओमन ला अपन संग जीयत रखबे। हर किसम के चिरई, हर किसम के पसु अऊ भुइयां म रेंगइया हर किसम के जीव म के दू-दू ठन तोर करा जीयत रहे बर आही। तें आनी-बानी के खाय के जिनिस जेला खाय जाथे, अपन करा जमा कर लेबे, जऊन ह तोर अऊ ओमन के जेवन बर होही। परमेसर के हुकूम के मुताबिक नूह हर चीज ला करिस। तो संगी हो, अगर आप मन ला आज के ये वीडियो अऊ परमेसर के बचन ह अच्छा लगिस होही, त ये वीडियो ला लाइक जरूर करहू। अपन संगी संगवारी अऊ परिवार के मनखे मन के संग ये बचन ला शेयर करना झन भुलाहू, ताकि ओमन तक घलो परमेसर के संदेश ह पहुंच सके। अऊ अइसने बाइबल के सुघर सुघर संदेश अऊ कहानी मन ला छत्तीसगढ़ी म सुने बर हमर जीएस यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लव अऊ ओ घंटी बेल आइकन ला घलो दबा दव, ताकि नवा वीडियो के संदेश आप मन ला मिलत रहे। परमेश्वर आप जम्मो मन ला आशीष देवय। जय मसीह की।